उन अमरूदां का रुखाळा तो करवावांगे माँ के। ठीक है बेटा। काकी राम राम। राम राम। यो के है? के है? सिर पर लुगड़ी नहीं, अर ढंग के कपड़े पहर के चाल, कित जा तू, जा कड़े है, पहले न्यू बता दे। जा कड़े है मतलब? अकेडमी जाऊँ हूँ, अर आज के, मैं तो रोज न्यूए जाऊँ हूँ। रहने दे भाभी, बहाना तो इसा बना ले, तो चाल जा। जब तै ताई गई है ना, जब तै लागी तू ये डोंडरे करने। ना हमने कदे ना दिखी इस भेस में तू। डोंडरे क्यों होते इसमें? अकेडमी में सभी इसे कपड़े पहर के आवें, फेर सूट ए तो है यो भी। अकेडमी में तो साड़ी बांध के भी जांदे होंगे, इसी बात कोनी है कि साड़ी कोनी बांधदे होंगे, वो बाहर कोनी काढें तन्ने। तो काकी, जब मेरी सासू कै दिक्कत कोन्या, तो थारे के दिक्कत सै? तो फिर वा सासू घर नै रही जब क्यों ना पहरे तन्ने? अर कम तै कम न्यू तो देख ले, पीहर में कोन्या, ससुराड़ में है। हाँ ना तो। सिर पर लत्ता। फिर क्या हो गया? सिर पर लत्ता गेरण तै के घणी इज्जत करण लाग जाएंगी सबकी? एक गज का घूंघट काढ लूंगी अर गाल गलौच करके बोल लूंगी फेर। अर तेरी भी सासू कै आगे तो म्हारी हिम्मत भी कोनी बेटा। तो काकी, वो टेम अलग था अर इब टेम अलग है। थारी कोन्या होगी हिम्मत, मेरी तो सै अर पहरण भी लाग रही हूँ। तो फिर उसके आगे क्यों ना पहरे? तू इतने सवाल जवाब क्यों करण लाग रहा है? दिमाग में दिक्कत सै के तेरे? के बात है? न्यूए बोल्या करें के देवर जेठां तै, हैं? पागल हो रहा है यो, सासू आगे भी पहर लूंगी बस। चाल माँ, पहर लूंगी। शर्म कोन्या, चौक में खड़े होकर न्यू लागी चिल्लाने। तो के बात, थमने भी मैं चौक में टोकणी जरूरी थी? जबकि न्यू बेरा अकेडमी जाण लाग रही है, लेट होगी, घर में भी आके बात कर सको थे। तो ये अकेडमी में जाणा भी बंद हो जाएगा, जब न्यू चली गई तै? घर तै तो बंद होगा ना, पर थम जरूर बंद करवा दोगे। म्हारी तो चालती कोन्या। ना तो तन्ने उड़े जाण भी कोन दूं मैं। करनी पड़ेगी ताई तै बात। वो नीरज तै एक काम कही थी, यो भी ना होता उस पे। मखा रै टंकी धरवा दे, न्यू खराब हो जाएगी या गाम में। एकले तै ना उठे या, एक दो बालक ने बुला के ना अर फेर ठा ले इसने। माँ, या तो चढ़ा देंगे, मिस्त्री तै कोन ठांदा, फिटिंग करवावांगे गैल गैल, न्यू ऊपर धर देंगे तो के काम आओगी ऊपर धरी। फोन करे था तू सांझ प्लम्बर तै। मैं नीरज तै ही कही थी मन्ने, मखा भाई वो तेरा यार दोस्त बतावै तू, बुला दे उसने, धरवा देंगे इसने। यो तो हो जाएगा माँ, मन्ने एक बात बता। हाँ। ये भाभी के रंग ढंग ठीक सैं के? मन्ने तो जमा भी अच्छे कोन लागे। तू रंग ढंग की बात कर, वो अच्छी ए कोन लागी न्यू। वो जवाब किस तरह देवे है, न्यू समझ में नहीं आई। भाई के कती ए ना आता के घर नै? आवे है, लेकिन वारिया हो, कदे 10 बजे, 11 बजे न्यू आवे है। काम इतना है उसका, बाहर का ज्यादा रह सै। फिर बाहर का काम तो ज्यादा रहे, कम से कम उसने न्यू तो देखना चाहिए, घर में तेरे बालक बच्चे भी हैं, मैं संभाल लूँ उनने। पर उसने है कि कोई सोचा कोनी। कोई ना, तू तेरी ताई तै फोन कर दे। ना तो इसके सिर पर लुगड़ी, ठीक है, और ना बहू आला भेस था के उसका, ना मांग में सिंदूर था, ना हाथां में चूड़ी पहर रही थी। इस तरह लागे जणू तो आड़े मामा कह रही सै या, शर्म कोनी। न्यू तो पार कोनी पड़े। कोनी पड़े। और ताई ने बेरा लग गया, घणी टेंशन ले लेगी वा। तेरी ताई तै मैं फोन कर दूं के? हाँ, तू बता दे, काल नै कोई सी बात हो जा, आके ना अपने घर ने संभाल लेगी, ठीक है? दाब लेगी इसने। सही। पढ़न सब जा हैं। ठीक सै, फिर मैं फोन कर ही दूंगी आज। हाँ, तू बात कर ले उससे, न्यू कह भाई आके ना अपने घर ने संभाल ले, और न्यू कह हमने करी थी बात, म्हारे तो इतनी सुनाई है जो ना होया करे। हाँ, सिर पै आई है, शर्म ए कोनी उसकै, न्यू कुकर किस तै बोलै है, काकी तै न्यू बोलै सै, किस तै। देवर के सिर पर चढ़ गई वा, छोरां ने भी न्यू कोन जीने देंदी होगी। म्हारी ए हिम्मत ना हुई आज तक ताऊ आगे बोलण की, ताई आगे बोलण की। ठीक है। आजकल भाई के बता सकां। चल, मैं कर लूंगी फोन, तू इन्हें ठुआ दिया जाए। हाँ, मैं करूँ। हाँ, लगा लियो अपने, हैं? करूँ मैं नीरज धोरै फोन। हाँ, कर ले फोन, ठीक है बेटा। के कहती ज्ञान, जमा टकला तार दिया तने भी। आ जा, आ जा, दो चार दिन और रह के आऊं और पैर में आराम ए कोन देखिए। मानू हूँ मैं तेरे पैर में दर्द सै। मन्ने आज वा बहू अकेडमी में जांदी देखी थी, अर रास्ता मन्ने रोक ली वा। हाँ। एक तो खुला सा पजामा, हाँ। अर सर पर लुगड़ी कोनी। अड़े के वा भाणजी थोड़ी सै, उसका सासरा होगा यो। ना, है किसी बात करे ज्ञान, कदे ना पहरे वा तो, चाहे साड़ी पहरे चाहे सूट। और जाणा कोनी कुलदीप का सुबह ने? जाणू सूं मैं, मैं भी देख के ना एकदम है ना चौंक गई थी। फिर परवीन ने पूछ ले। भाई कुलदीप भाई के करेगा? हाँ। वो तो रात में कदे 12 बजे आवे, कदे 1 बजे आवे है। और फिर तड़के बखत तै लिकड़ जा है। जिस का राजपाट हो गया सब घर में। तन्ने भी देखी थी के? कट्ठे से थे हम। मन्ने तो कई दिन हो गए थे देखते ने। बताई भी इसने काल है, आज जे है न्यू। अक माँ ये तो रोज पहर के जा है ये लत्ते, ताई गई सै जित तै। कोई ना, आण दे, इबे आई कोनी सै। पहर के आज जा रही होगी तो मन्ने भी तो दिखेगी। हाँ, दिखेगी, देख लियो आप, हम के नाटां हां बेबे। और एक बात बता बिमला, मन्ने भूंडी लागे सै के वा बहू? ना रे, धमका दे रे। बेइज्जती किसकी होता है इसमें? सर पर चढ़ गई म्हारे दोनों के। सिर पर चढ़ण की कौन सी बात सै? उरै ल्या अर उल्टी पकड़ के घरां नै को कपड़े बदल, फेर जा। न्यू बोली, न्यू जांगे, आजकल आपनै कोन बेरा के पहरै हैं, के अकेडमी में ये पहर के आवां। माँ तू साड़ी बांध के जाया करदी, जिद काढ देते कितने बाहर नै। न्यू बोल, न्यू कहवै है वा। तो मेरी सासू नै दिक्कत ना, मेरे खसम नै दिक्कत ना, तो तू कौन सै मन्नै रोकणी है, टोकणी है? बेटा, मेरे आगै तो कदे कोनी पहरे, न्यू बता। तू न्यू कर, आ जा आड़े बाहर बैठी रह। अर इब आण का टाइम हो रहा कि नहीं हो रहा उसका? देख लिए बेबे, बस तो देख लिए। चल रे, चल। अरे बेटा, इसी ए बात थी तो कुलदीप तै कह दे तू। हमनै मिलै है भाई। कुलदीप मेरे तै मिला तो कहूंगा ताई, उस तै मैं के मैं। अरे लेट जा तू, अर किमे ताता सीळा करणा हो तो बता दे, मैं कर दूंगी। चल, तू ही करेगी और कौन करेगा? ठा बेटा। चल, खड़ा ठा तेरी ताई नै रे। न्यू है, इसमें अपनी ए बेइज्जती और तो के है। ठीक सै बेटा, स्याणा आदमी तो स्याणी बात करेगा। माँ, आ गई? माँ तो चोखी। हाँ, ये के सांग बणा रख्या है? कुछ ना माँ, अकेडमी गई थी। फिर अकेडमी न्यू जाया करै? तो फिर के हो गया माँ? इब बदल लूंगी, पहर लूंगी धोती। इब आप आगे तो, इब आगे तो धोती पहर के चल जाऊंगी। अरे ना पाछै तै क्या उघाड़ी हांडै तू? शर्म आ थोड़ी घणी। साची कहवै तेरी काकी, अर तू उसकै सिर ना आई तेरे तै कही तो। अच्छा, उननै कर भी दिए के लाई जूते, शर्म ना आई उननै थोड़ी बहुत भी? क्यों आवै शर्म? अपणे समझै वे, अर उन्हां नै शर्म आवैगी। इसने जानबूझ के कराया यो सारा काम। उसका खुद का कुंगर तो ब्याह ना जा, और दूसरे के घर में सुख शांति किस तरह देख लेगी? या सुख शांति कोनी, या बर्बादी की राही सै। बर्बादी की के राही होती माँ इसमें, किमे गलत कपड़े हैं ये? गलत हैं। चार आदमी देखैं के देखो चाल आडी बांगी, झाड़ू काढ दी, पेरणी सी। तो कोनी पहरूं, कह तो दी, काल तै टाल कर दूंगी। फिर उल्टी क्यां तै बोलै है, अक उननै लगा दी सिखाई? ठीक हूँ। कह के गई थी मैं उननै, ध्यान राखिए पीछे तै मेरे घर का। फिर के बाहर बगा आई मैं? बाहर बगा आई। ये कपड़े नहीं पहरेगी। अरे जोर तै मेरै चोट लाग रही, तो भी मैं पजामा कोनी पहरया मेरे पीर में मन्नै। हैं? वो मेरी गलती है के थारी गलती है? पहरा हो। अच्छा। भुंडी कोन लागूं। घर नै आके पहर लिया करूंगी धोती। अकेडमी में यही पहर के जाऊंगी माँ मैं। पहर के दिखाइए तो। कदे अकेडमी तेरी घरां पावां खुली। क्यां तै माँ? क्यां तै के? ना पहरया करै बहू बेटी, ढंग सिर जाया करै। तो ढंग सिर ही है, इसमें क्या गलत है? गलत सै। तो मन्नै ना बेरा, मैं तो पहरूंगी। गलत है तो गलत, पहरूंगी। साड़ी पहर के जा, सूट पहर के जा, बेहूदी सांग काढै हांडै सागण। शर्म भी ना आंदी। के बात, आराम कोनी आगी माँ? कित है बेटा आराम? चीज चालै पैर में। टाइम नहीं चलाई कोनी, ठीक है ना, हांडे जा दिन में भी। के हांडूं? आराम करणा बता रखा डॉक्टर नै जमा। फिर आराम करण लाग रही थी उड़ै, और के करूँ थी? और तो ज्ञान नै फोन कर दिया। के? बोली, "बेबे उड़ै पड़ी रहेगी के, आ जा घर नै। घर का हिसाब किताब देख ले आके।" वो भाई। देख लिया माँ, इतना खाट पर रहा कर, नीचे मत उतरया कर, 10-15 दिन तो कम से कम। कड़ै देख लिया, तन्नै क्यां का बेरा है कोनी घर के बारे में? अरे, वो पेरणिया की ढाल पहर के जाओ, डोड बड़े घाघरे, अर जम्फर, अर बाल खुले, शर्म आ थोड़ी घणी, धमका नहीं सकदा उस बहू नै। माँ, 10-11 बजे तो बड़ूं हूँ। इब मैं किमे देखदा तो कोनी, के धमकाऊं, न्यू बता। देखदा कोनी, तेरे तै कोई बतांदा भी कोनी होगा। कौन बतावै मेरे तै? बतानी कह दे के मैं न्यारी कहूँगा के? कह दी, न्यू बोली, न्यू जाया करै के डिया पहर के। न्यू कौन जा रहा, न्यू कह, म्हारै ना जा रहा, न्यू कह। कह दी मन्नै, अर मखा तेरी काकी रोकै थी, तू उसकै सिर क्यों आगी? न्यू आई पाड़न नै उसनै, जणू खागी गली में। तो तन्नै कही कोनी किमे माँ? कही थी मन्नै, मखा ये ढंग से रहा कर, यो पहरावा कोनी म्हारा चालै। फिर? ठीक, ठीक सै, घर नै तो मैं पहरूंगी। घर नै पहर ले, बाहर नै कोनी चालै न्यू कह। अर घणी दिक्कत है तो पहरण की टाल कर। कह दी भाई, मन्नै तो, तू समझा ले जाके। समझा लिए। आ गए। के बात, घणे पर लिकड़िया के तेरे? हैं? के है रे, यो के तरीका है? क्यों? क्यों के, मन्नै के कर दिया? अच्छा, बेरा भी कोनी, मैं बताऊं के? हाँ तो बताओ, के कर दिया? थप्पड़ मारण का कोई मतलब ना बणता। के बात? माँ के स्यामी बोल रहा है, शर्म कोनी आ थोड़ी बहुत है? मैं किमे माँ के स्यामी ना बोली, माँ खुद बोलण लाग रही थी। फिर ये किसने कही तेरे तै पहर के जाण की? तू न्यू बोली घर नै पहरूं हूँ। फिर के हो गया जब पहर जाऊं तो? हैं? मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है, समझ गए? रोज 10-11 बजे बड़ूं घर नै, ठीक है? मैं तो मैं सही चाल रही हूँ अपना, घर नै पहर दियो, बाहर अपना ढंग से। तो उड़ै सब यही पहर पहर आवैं हैं, फिर मन्नै के गलत कर दिया? उड़ै सब उघाड़े हांडै हैं, हमने ठेका कोनी। ना क्यों, वे किसे की बहू बेटी कोन्या? और या उनके घर आळां की इज्जत है कोन्या, थारे इज्जत है। के बात? उनके साथ चाल लगी है? फीस वो भरे कितनी? हैं? परण के करै, मुहाड़न बात मैंने कह दी थी माँ तै, अक तो घर में साड़ी पहर लिया करूंगी। घर ना न्याड़ा, बाहर का जिक्र हो रहा है, स्याणी ना बणै घणी। बाहर तो कोन पहरी जा मेरे पे। के बात? दिक्कत आ गई? तन्नै दुनिया की परवाह है, साले किसे तै किमे लेणा देणा कोनी। जो फीस भरै उसकी तो मानै कोनी है। वो घणे प्यारे हो गए के बाहर आले? बाहर के हिसाब चाल लगी? अरे जड़ै रहणा, उसके हिसाब चाल तू। मैं तो अपने हिसाब तै चालूं, जब मैं इनमें ठीक लागूं खुद नै तो यही पहरूंगी। तू तो क्या ठीक लगे, जींस में ठीक लगे तो वह पहरेगी। छोड़ दे, चल तेरै पढ़ना है, फैशन शो में कोन जांदी उड़ै, पढ़ने पर ध्यान होना चाहिए। अभी पढ़ना हूँ, कपड़े तै पढ़ने का कोई मतलब कोनी होंदा। ठीक सै। ठीक सै, रोटी ले दे, ठीक के सै। फोन में ला रही, नू नहीं देखा, आदमी आ रहा है, टिकट घाल देगा था। के खाओगी? उठ लो तो फिर चलो, हाथ मुंह तो धो लो, उरे बैठ के खाओगे। मैं धो के आ रहा हूँ, तू खड़ी हो, रोटी लिया। नहा के आऊंगी मैं रोटी खाणा तक। फोन ना हो गया साला महाभारत भी 24 घंटे हाथ में। बेबे राम राम। राम राम ज्ञान। के है यो? हैं? के है यो? सासू बहू आई, मैं तो शर्म ए भाजगी के जमा ए। हैं? बेबे। कल तो बहू पहरे हांडै थी, आज आपने पहर लिए। शर्म कह ले अर चाहे किम्मे कह ले, इतनी तो मन्नै धमकाई, कोई अक्कल नहीं लागै उसकै। छोरा नै थप्पड़ चट्टू भी कर दिए तो भी नहीं मानै। फिर मन्नै नू सोची, तू पहर ले यो परान, इसनै लोग थूकेंगे ना, जब आपे मान जाएगी। अब तेरी सासू के पहर रही। न्यू के अक्कल लागी ला, आपे कोनी समझा दो आप। कोनी समझे। बेबे, देख, मन्नै तो अच्छे कोन लागे, आप सो तो बड़े। फिर के करूं? तू बता, कौन सा कुआं में डूब के मरूं? ना, न्यू तो कौन सा कुआं में पड़ोगे, फिर भी न्यू देखना चाहिए ना। इब जणा जणा मन्नै टोक्या करदा, तेरी बहू का परान देख, तन्नै भी कहा करदा, अक तेरी जिठानी की बहू देख। इब मैं हांडूंगी ना, जब उसनै टोकूंगी ना, जब उसका दिमाग में थोड़ी तो चाबी भरेगी, अक ना पहरया करै कपड़े। बेबे, मैं तो है ना, तमने टोक के सकूं हूँ, और मेरी तो चाले कोन थारे आगे। समझ में आवे, वो काम कर ल्यो, ले न्यू अक्कल लाग जाएगी। ये आप वाली बात भी बढ़िया है सै। आजा, भीतर चल लांगे। ठीक सै। थोड़ा बैठ के करांगे बात। ले माँ, देख ले, म्हारा तो इन्हां का सिस्टम समझ में ना आ रहा। एक सुधरै है तो एक चलत्तर चालू कर दे है। मतलब? इसने साड़ी पहर ली तो इसकी सासू ने गाड़ लिए सरारे। सरारे? पजामा टी शर्ट पहरे गाल में हांडण लाग रही है। माँ हांडण लाग रही है? हाँ, इबे, थोड़ी देर पहले। काकी, थमने दूध ते भेड़े करण की आदत पड़गी, चाहे झूठे हो और चाहे साचे। क्यों किसे दूसरे के घर में आग लगाया करो? और जे नहीं बर्दाश्त होती किसे दूसरे के घर में बहू बेटी, तो ब्याह ले इसने। म्हारा दूसरा घर कोन्या, ठीक सै, एक का घर मानां हम तै, पर तमने सासू बहू जो सलीमे खंडा रखे ना गाम में, बोलण जोगे कोन्या तम किसे आगे। ये जबान नीची करके बात करया कर मेरे आगे। पहली बात तो नीची आवाज में तू बात कर, बड्डी भाभी हूँ तेरी, तू बड्डा कोन्या मेरे तै, समझ गया? और सलीमे खिंडाण नै हम सासू बहू किसे नै लेके भाजगी के? तो वह दिन भी दूर ना है, ये काम भी होंगे तावले। और अपने आप नै पढ़ी लिखी बतावे हैं, देख लो, इन बरगे काम तो कोई अनपढ़ भी ना करे, जो ये करण लाग रही है। अरे बेटे, आप गांव में रहा, गांव का माहौल के हिसाब से रहना चाहिए। एक बात बता, कल तू अफसर बन जाएगी तो भी लोग है ना तने उस पर देखें तो भी थूकेंगे तेरे ऊपर। और रही बात कुलदीप की, उसके बारे में भी सोचा कदे, वो गाल में क्यूकर लिकड़ता होगा, हैं? तो किसे आगे उठण बैठण का कोनी वो। मन्ने तो कदे इसा किमे उल्टा सीधा पहरा भी कोनी। मैं तो कदे पजामे पहर के बाहर लिकड़ी ना, सूटे पहरे हैं। के बात है? मन्ने के बेरा। या बात भी कब है भाभी तू ये भी? अरे उस दिन कदे ना पहरया। उस दिन के था फिर वो? ठीक सै फिर। तो सिर पै चुन्नी भी ना ली और उसने तार के फेंक दी। और सुन बेटी, न्यू कह नहीं ना ब्याह लियो, इसका रिश्ता हो गया है तेरे देवर का, और जल्दी ही ब्याह कर देंगे। पर थारे की ढाळ आवारा ना होने दूं मैं, ठीक है? ज्यूकर थारे पंख छोड़ रखे हैं ना उसने कुलदीप ने, मैं ना लिकड़न दूं अपनी के, दाब कर रखूंगा। अरे कुलदीप ने टाइम ए कड़े है जो घर का देख ले। इसा इंसान क्यों है माँ, जिसने अपने घर का ना दिखता हो, अब टाइम ना निकलता हो। गांव में आदमी 70 बात बनावे है, पर इनके मुंह पर शर्म ए कोन्या। आज वा हांडण लाग रही है, न्यू ना देखती अक मेरी टांग में फ्रैक्चर हो रहा है, लंगड़ी होई पड़ी हूँ, पर ना, इन्हें सासू बहू तो सरारे भावे हैं। अरे बेटी, हम तो घर के हाँ, तमने कह सका हाँ, और बाहर के कहेंगे, जिद कड़े बड़ोगे, सोच भी ल्यो। चल रे, चल रे, आजा, बाहर हो। सुधर जाओ, ठीक है, अक्कल पर पर्दा ना गेरो। इस बुड्ढी ने जम्मा शर्म खो दी। किसने कही थी इसतै, तू टी शर्ट पजामे पहर के बाहर लिकड़। जी एक एक कोडी के आदमी कितनी सुना गे, 10वीं फैल यो, मेरे तै कितनी बात कह गया। मैं बताऊंगी। माँ! हाँ। कित सो? यार ही। तू आ जा ना उरे, माँ माँ करे। आ गई मैं तो। पैर के लाग रही कुकरा। के बात? शर्म कोन थोड़ी बहुत माँ? मेरे तो बाहर बेरा उन परवीन ने और उस काकी ने के के बात कही है, मेरे पर जवाब कोन दिया गया। क्यों माँ, क्यों करण लाग रही तू ये सब? क्या का जवाब? तेरे परान का, और क्या का? अच्छा, आज मेरा पाट गया तन्ने किसा हो परान? हैं? माँ। या बात तू को है? के बात, मेरे में तेरे में फर्क कोन के किमे भी? के फर्क सै? तू भी लुगाई, मैं भी लुगाई, मैं भी पराए घर तै आ री, तू भी पराए घर तै आ री, मेरा भी सासरा, तेरा भी सासरा। सारा ही फर्क है माँ। तेरी उम्र देख और मेरी उम्र देख, तेरा रहन सहन देख और मेरा देख। मैं पढ़न जाऊँ अकेडमी में, समझ गई? अच्छा, तू तो कॉमेडी में जावे है, और मेरी भी तो कॉमेडी है वो सत्संग। मैंने भी थोड़ा देखा है लुगाई, भाई किसा कपड़े पहरे है, मैं भी मेरे बेटे के पहर रही हूँ, के बुराई है? ठीक सै माँ, बस तने रीस रीस में पहर लिए और मेरे अक्कल लगाण ताई पहरे है ना, तो ये बात पाछे ना पहरिए। मैं धोती पहरण लाग गई ना इब। फिर पहरे जा धोती, ठीक सै, थोड़ी मैं भी तो पहर लूँ, मैं भी तो गिरका लूँ। माँ। हाँ। क्यों इतनी शर्म खो रखी है? बाहर भी लिकड़ा किसे तरिया। लिकड़? और जब मन्ने पहरे थे, तो मन्ने तेरे आगे कोन पहरे, तेरे ते किसी ने कुछ कही? काकी, काकी ने कही थी सिर्फ। फिर? तेरे ते किसी ने कह दी? आज काकी ने कह दी, परवीन ने कह दी, काल कोई और भी कह देगा। कोई ना, काकी आओगी ना जब मैं पहले टाल करती हूँ। माँ, ये फालतू की बात तो करे ना, समझ गई? और एक बात, इब तने तेरे बेटे का डर कोन लागे है, जब तो तने मेरे 2 मिनट में थप्पड़ चट्टू करवा दिए। लागे है डर, फिर कित सै मेरा बेटा? मेरा बेटा आओगा जब मैं बदल दूंगी। जान गई माँ मैं सब, तू जानबूझ के करने लाग रही है, पर ये अच्छी बात ना है तेरी, तू मेरी एकेडमी भी छुटवाओगी, देखिए। जब पे तो स्वाद आओगा, छुटेगी। ये देख माँ। भाई। हाँ बेटा। वो 70,000 रुपया तेरे अकाउंट में आ लिए के? ये देख, ये देखण लाग रही थी मैं, गिरवा दिए हैं। गिरवा दिए माँ, इसमें तो 50,000 रुपये कढ़वा लिए। के करेगा? वो सुशील ने चाहिए हैं, उसने दूंगा, तेजा लाग रहा है उन पे। ठीक सै, फिर मैं थोड़ी देर में जाऊंगी तो भाई। ठीक सै, चली जाइए। न्यू एटीएम में तो मैं कढ़वा लेता, फिर एटीएम खातर भी भिवानी जाना पड़ेगा। ना फिर ठीक सै, आड़े बैंक में तू फार्म भर दिए भाई। फार्म भर के दे दूंगा मैं, फार्म तो है। ठीक सै। कढ़वा ले आऊंगा। ठीक। पर एक बात तो है माँ। के? इनके ड्रामे देख देख मन्ने आ रहा मजा। ठीक है, दोनों सासू बहू की नौटंकी लगी है तो करण। सही कह है भाई। बहू सुधरे है तो सासू हो जाए, सासू सुधरे है तो बहू हो जाए। के बेरा वा तेरी ताई न्यू कह थी, के बेरा उसने अक्कल लाग जा। माँ मन्ने तो लागे कोनी अक्कल, समझाण ते लाग्या करे अक्कल। लाग ली अक्कल। हाँ। पर एक बात माँ, मन्ने मौका ठा गया। क्या का मौका ठा गया तन्ने? और कुलदीप भतेरी बात मारा करता, और कल वा भी कहवे थी। मेरी बात सुन, वो घर अपना है, दूसरे का कोनी। मौका ठा गया ना, तो भाई ने किमे कह लिए तू, बाहर ना चर्चा करिए बेटा, वो भी अपने ही सै। तो एक बात बता माँ, उनकी इतनी मेर लेण लाग रही, वो अपन अपने समझे हैं के? कट दे ही बेइज्जती कर दी थी उसने। बेटा, जितनी अक्कल होगी ना, उतनी ये बात करेंगे। और मैं तो हमेशा अपना ये मान के चाली सूं। ठीक सै माँ, पर वा ए बात है, उसके कानां घालनी भी तो जरूरी है। उसने भी तो बेरा होना चाहिए, मेरे घर में के चाल रहा है, के ना चाल रहा। कमाई कमाई तो पूरे ना पाट्या करें, घर का भी देखना पड़ा करे। तो एक बात और सै, तू उससे उसने कह दिए, और किसे ना कहिए बेटा, फिर कहूँ तने मैं। और किसे तो कहने की क्या जरूरत है? हाँ। ये पैर के गाल में लिकड़न लाग रही, सारी दुनिया देखे है। अपने कहे ना कहे तो कोई फर्क ना पड़ता, ठीक है? और फिर वा ए बात सै, कोई दूसरा कहेगा तो उसने और घणा छुआ होगा। ठीक है, तू ही कर लिए बात भाई ते। ठीक है, हाँ। रोटी राटी बना ली की? बना रखी है, घाल दूँ? रोटी तो घाल ली है। ठीक सै। देखिए, वो काट के टाइमर कढ़वा ले। हाँ, हाँ, ले आऊँ हूँ मैं। क्योंकि उसकी देने हैं शाम। कापी तो काढ दूँ। पहला रोटी घाल ले वहाँ। ठीक सै। के बात है, आज तो दिन में ही दर्शन दे दिए। छुट्टी थी आज। छुट्टी थी? तेरी भी छुट्टी हो जाए के? के बात, आदमी कोन मैं? ना। तो? मैं तो न्यू कहूँ था, मखा घर का भी ध्यान दे लिया करके मैं। के बात, के दिक्कत आएगी? बेरा ही कोन्या तने। तुम बताओ जब भी तो। ना तो तेरे काबू की वा भाभी। अच्छा। अरे इब तो ताई भी हाथ तै काढ दी तने। वा भी पैंट प्लाजो, टी शर्ट वगैरह पहरन लगी। के बात है? कद पहरन लगी? माँ थोड़ी पहरा है। सारा गाम में रुक्के पाट रहे हैं, तेरे ते बात कोन पहुंची है के? माँ कद पहरन लगी? माँ तो खुद लड़े थी प्रिया ने। बेरा कोन्या भाई, मन्ने तो कल और सुनी थी सत्संग में तो लुगाई लिकड़न लाग रही थी इसमें पंचायत घर में तो, वा भी चर्चे कर रही थी। तम बड़ा इंटरेस्ट ला कर लुगाइयां की बातां में, के बात? इंटरेस्ट की के बात है? पंचायत घर में बैठा चौपाल पे भी करे थे। चौपाल पे कोई कोनी करे, आदमी में बैठा आदमी वाली बात, लुगाइयां में बैठा लुगाई वाली बात। दिया करे। मन्ने घणा ज्ञान ना देवे, किसकी बात में ज्ञान आवे, किसकी ना माने। तन्ने बताऊं या भी। घर कानी ध्यान दे ले। मैं आप दे लूंगा घर कानी, तू अपना घर कानी ध्यान दे। मेरा तो मेरे घर कानी ध्यान है। तेरा और तो फिर ये बातें कोनी कर, तो आगे मेरे तक तू ध्यान दे ले। सब देखा अपना घर कानी, ठीक सै? बात सुन, अपना परिवार मानना, ठीक है, जब तेरे ते कही है। अपना मानना न्यू क्या करके, तू ताने मारा है। अच्छा, अपना कह दे तो ताने लागे हैं, और कोई बाहर का कहे जब? कोई कोनी कहो, किसे की हिम्मत कोनी, ठीक सै। हिम्मत तो हो जाया करे। कोई बात कोनी, मैं सुलट लूंगा भैया, तू अपना काम देख, मेरी टेंशन मत ले। भाई। माँ। आयो बेटा। आ तो गया, के चाहो न्यू बताओ ना मन्ने। मैं क्या कहूँ बेटा? यो क्या हाल है माँ? पहले तो उसने नाटे थी, खुद भी ये पहनने लगी। बेटा, मन्ने तो एक है ना, उसका दिमाग ठीक करण खातर पहरे ही। दिमाग ठीक ताकि उसने लोग के कहेंगे, वा सुधर जाएगी। अच्छा, न्यू कोई तो तन्ने के कहेंगे? मन्ने तो किमे कहेंगे, वो कहेंगे बेटा। एक बात बताऊं माँ, कदे न्यू सोच रहे हो भाई मैं मर जाऊं, जब वे सुधरो, कसम खा लियो। किसी बात करे बेटा? तो माँ के तरीका है वो? गाम में दिन में 10 ढाल की बात बनाओ है, वो चल पढ़ने जाती, बेहुदी होगी, तैं भी गल बेहुदी होगी। भाई, मैं तो मखा उस खातर कह लोग, और हमने भी अच्छी ना लागे, जै हमारी मखा तो पहनना शुरू मेरे बारे में कहेंगे तो मखा वा छोड़ देगी पहनना। अच्छा, मतलब किसी ने कहो भी दारू छोड़ दो, ना छोड़ो तो आपां पीने लग जावां। क्या करूँ, मैं तो मैं सोची थी। खूब सोची माँ, ये जोड़वा। ठीक सै बेटा, कोनी पहनना। क्यों बावले काम करे माँ? कोनी पहनना। वो तो बावली सै। ठीक सै, वो मान गई नहीं। मान गई, वो तो कहूँ, तू मान गई, तैं पहनने लगी। कोई ना, मैं कोनी पहनूं। बदल ले मायने, क्यों रैली काढो मेरी? माँ, धोए कोनी है कितने? लाग रही हूँ भाई, के करूँ? मैं न्यू कहूँ था, मैं उड़ै गया था आज। कड़ै? भिवानी। हाँ। तो भाई कुलदीप मिला था मन्ने उड़ै। अच्छा। बैंक में गया था, मन्ने किमे काम था। तो वो भी उड़ै आ रहा था। तो उसने 20,000 रुपये दिए मेरे ते। अच्छा, 20,000 रुपये? हाँ, हाँ। क्या करना के? क्या करना के, न्यू बोला, भाई, म्हारे घर ने दे दिए। मैं थारे घर ने दे दूँ, मैं फिर तू घर ना आवे तो है, मैं भाई आप दे दिए। और के? तो बोला, ना भाई, बोला, मैं ये ना आऊँ, बोला, घरां, बोला, कह दिए, बोला, ना तो मैं घर ना आऊँ, और उन्हें खर्चा चाहिएगा, मैं खर्चा पहुँचाता रहूँगा, चाहे किसी के हाथ पहुँचाऊँ। क्यों बोला, गाम में कई टोक लिया, बोला, कौन है, बोला, मेरी तो, बोला, हिम्मत ना होती घर ना बड़न की, गाम में बड़न की, बोला, क्यों कराऊँ, बोला, उन्हें तो दोनों शर्म ना आती। अरे मन्ने तो भाई बोला, बस कति जीना हराम हो रहा है मेरा। भाई साची कह छोरा, के मुंह दिखाओ था के। बोला किमे खा पी के मरना पड़ जाएगा, पर न्यू सोचूं हूँ, अक भाई जब मन्ने किमे उलट सुलट कर लिया, तो बोला म्हारा तो कति ताला लाग जाएगा। इससे तो बढ़िया बोला भाई मैं बाहर रह लूँगा, अर ये रुपये दे दिए तू। देख ले भाई परवीन, हाँ, साची रोवे छोरा, के करे? भाभी ने तो न्यू लगा ले, अक भाई आजकल टाइम इसा हो रहा है, किमे वा पढ़न जा है, पढ़ लिए एक दो बै, कोई दिक्कत कोनी, पर कम तै कम ताई ने तन्ने देखना चाहिए था। अरे तू बूढ़ी हो रही है, के उम्र है तेरी? अरे वो प्लाजो पैंट पहर के खड़ी हो रही है। बेटा, इतनी बार तो वा बहू समझा दी, और इतनी बार वा तेरी ताई समझा दी, कोई सा कोनी समझे। छोरा भी के करे फिर? फांसी खाण के काम हो ही रहे उनके घर के, ठीक से ना होगा तो। वाह बात है माँ, आँख्यां में तो पानी आ नहीं रहा था, पर रोण में कसर नहीं रह रही थी छोरे के। ठीक है, मन्ने तो उस दिन में मजाक मजाक में कह दी थी उसने, अक मान ले भाई, यो ही समझा देगा, पर वह बात भी उसको इसी लागी, उसकी छाती में घा करगी। बोला, भाई, उस दिन तने मेरे ते ही कही ना, उस दिन बोला, मेरे तो उछल पुछल मन हो गया था। बोला, कोई बात ना भाई, मेरे तो गलती होगी, मैंने कह दी छो छो में, क्यों भाभी ने भी एक दो बार मेरे पे ब्याह का टोंट मार दिया था, तो इस बात ने लेकर मैंने भी तेरे ते कह दी। और कोई बात कोनी भाई, बोला, घर ना आ जाइए। बोला, घर ना आऊंगा तो बोला, मरना पड़ेगा। बोला, मेरा आखिरी रास्ता यो ही है। एक बात और सुन परवीन, वो तो हमेशा है ना इज्जत मान का छोरा सै। इज्जत मान का तो अपना परिवार सै ही माँ। हाँ, तो बस ना वो किमे घणा भी सै भाई अपना कुणबा में। और एक चीज के है ना, उसके तो डरते हैं ना, म्हारे बरगे भी नहीं बोल्या करदे, काकी लागूं हूँ जिसमें। मेरी भी हिम्मत कोनी होया करदी, छोरा के स्यामी बिंदी ला के चली जाऊं, शर्म आया करदी हमने। चल ठीक है। हाँ। माँ, मैं दे आऊँ पैसे उनने। हाँ, दे आ बेटा, ठीक है। भाई को रुपये तो हो गया, तन्ने कह देंगे कि दिए थे कि तेरे ते ही, और तन्ने खर्च दिए। ना, ना दे आ, हमने कोनी जरूरत पीसां की किसे की, दे आ। ठीक सै माँ। और मिल आइए तेरी ताई ते भी। माँ। हाँ। थारे बेटे का फोन फान आया के कोई? फोन तो कोनी आया। तो माँ, किते मीटिंग माटिंग में जावे और किते जाना पड़ जाए काम ते, तो वे बता के जा है। काल रात नै भी घर नै कोनी आए, काल का ही फोन बंद आवै है, अर इब भी ऑन कोनी होया। काल रात नै घर नै कोनी आया? ए मन्नै तो न्यू सोची मैं वारी उठी हूँ, जा लिया होगा। कोनी आए माँ, अर आवे तो मैं थारे तै क्यों बूझूं, न्यू बताओ, फोन भी बंद आण लाग रहा है। मेरी तो टेंशन हो रही है, के बात होगी के ना। और सांझ ताईं बाट देख ले बेटी, आ जाएगा। माँ, के बाट देख लूं, फोन तो ऑन करना चाहिए था कम तै कम। चलो रात नै हो जा कोई काम, सोता भी तो होगा माणस 2-4 घंटे, जब फोन चार्जिंग पे कोन लगा सके थे? कोई ना, चार्जर कई और जब बंद हो जा तो यार दोस्त घणे हैं, घर के नंबर याद है, बता। हाँ बेटा। राम राम बेटा। मैं न्यू पूछूं था, घर नै किमे कहा सुनी हो रही है के? कहा सुनी? कहा सुनी तो किमे कोनी, बस तेरा भाई चिंगर रहा है माँ की वेशभूषा नै लेके। अर गलती अमन नै कर दी प्रवीण जी, जो शुरू में उसे कपड़े पहर लिए, माँ खामखा ए सड़ रही है। बस उस बात पर तो थोड़ी तू तू मैं मैं हुई थी, बाकी तो और कोई बात कोन्या। थारी खातर थोड़ी सी तू तू मैं मैं भाभी आ, इस थोड़ी सी तू तू मैं मैं नै है ना, भाई घर तक खो दिया। किस तरह? मन्नै बैंक में मिला था और उसने मेरे तै 20,000 रुपये दिए हैं। हाँ। तो बोला, मेरा घर नै दे दिए भाई ये खर्चे खातर। Our new बता दिए म्हारे घर नै, अक मैं ना आऊँ आज पाछा घर नै। किसी बात करै बेटा? जुकर करना है। प्रवीण। किसी बात करै बेटा? मन्नै कह तो दी थी कुलदीप तै, बेटा, इब कोनी पहरूं मैं ये कपड़े, बाहर नै कोन जाऊं पहर के। पर तू बावला अपने भाई नै घर नै क्यों ना ल्याया? तन्नै सीधा जाण दिया, वो तन्नै बेरा काल का घर में ना आया है। तो के बात भाभी, तमनै के लागै है? मन्नै कही ना होगी उसतै, भतेरी कही है मन्नै। पर गांव वाला है ना, कति मन भर दिया उसका, कह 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 नै। कित सै वो? कित के गया वो, अपनी ड्यूटी पे चले जाना था उसने। कोई ना, आ जाएगा, फोन कर दूंगी मैं। कोई ना। माँ, वो तन्नै छोटी बात कोन लागती या? इन तै पीसे दे के गए घर खर्चे के, काल का फोन बंद कर राख्या और तू कह आ जाएगा? ए तो के करूं, मरोड़ में ना आया होगा। अगर ना माँ मानै, ना या मानै, के करना है की? सिम तोड़ दी भाभी उसने दोनों। हैं? अर मेरे तै न्यू बोल्या, अक बोल्या, भाई, मैं तन्नै इस बैंक में मिल जाया करूंगा। हर महीने तू मन्नै तारीख बता दिया करिए, अर उस तारीख नै मैं तन्नै पैसे दे दिया करूंगा। भाई। माँ। कपड़े बदलूं, मन्नै ले चल ओड़ै बैंक में। ना, ना माँ, कपड़े क्यों बदलै? थोड़े और छोटे पहर ले, जींस गाड़ ले, इब्बे तो पजामा ही पहर रही है। रहण दे, तेरी लल्लो नै डांट ले, तन्नै तो शुरुआत करी है, अर मेरे पर दोष सारा। हाँ, हाँ, ये भी एक दूसरे नै दोष दिए जाओ। अर गलती तो तेरी है ताई, भाभी की तो छोड़, चल कोई बात ना, उम्र है इसकी तो, बाहर पढ़ण जाया करती एकेडमी में, तेरी क्यों शर्म भाजगी? प्रवीण, तू मेरा एक काम कर दे बस, तू काकी की बात करवा तेरे भाई तै, काकी की बात जरूर मानेगा तेरा भाई। अर इसी बात कोन्या, तेरे तै मिला है तो नंबर भी जरूर दिए होंगे, हमनै पागल ना बणावै। तू जा, बात कर, म्हारा तो भी फोन ना ठावैगा, अर जै नए नंबर पै हमनै बात कर ली तो उस सिम नै भी तोड़ के फेंकेगा। तू एक बार काकी की बात करवा दे, घर नै बुला दे, हम माफी मांग लेंगे। मन्नै उसके पते का भी बेरा कड़ रहा, उसने मेरे तै सारा बता दिया था। तो तू मैं माँ नै लेकर नै अर ले आऊंगा उसनै, पर आगे ध्यान रख लिए ताई, अर बदल दे इननै। इबे पाड़ दूं बेटा इननै तो मैं, चल। हाँ, ठीक सै भाभी। तावला लिया प्रवीण। ठीक सै, हाथ जोड़ने की जरूरत ना है, अर आगे तै ध्यान रखियो। ठीक सै। छोरे तै 20 बै कह ली, सारा सामान इस ढूंढ में गिरवा ले कबाड़ी का, न्यू नहीं ना ठुआ दूं। बेरा नी कड़ै तो जा रहा सै, कड़ै नहीं। क्या तो सारी हाण गरम हो ही रहा है। गरम होया के, कबाड़ खाना बना दिया, ढूंढ सै यो। अगला किराया देवे है, ठीक है, फ्री में कोनी गेर रख्या अगले ने सामान। कोन जरूरत मन्नै किराए की, अर ठुआ दिए तड़कै। इसने तो मैं ठुआ दूंगा, जो घर में चाल रहा हो तो सुलट ले। के चाल गया इब? चाल एक बार मेरी गैल, भाई कुलदीप ने ल्यावांगे, उसने मेरे तै सारा एड्रेस दे रख्या, कड़ै रहवै, कड़ै नहीं रहता। इब के हो गया उनका? हैं? भाई ने कुलदीप ने आप ही ल्याण जाओ, चल जाएंगी वो दोनों की दोनों। माँ तन्नै सारा बेरा है, भाई कुलदीप ने सिम श्याम तोड़ कर सब किमे बंद कर रख्या, फोन फान। अर एक सिम कढ़ाई थी उसने नई, वो नंबर मेरे ती दे रख्या है। अर वो मेरे ते मिला था जब उसने मेरे ती सारी बता दी थी, अक मैं कोनी आऊँ घर नै। अर उनने तो फुट्टी आप ही कोन सुहांदा। ठीक है, अर तू ना जाओगी तो कती भी ना आवे, तन्नै बेरा है तेरी सारी बात मानना है। ठीक सै फिर। घर बस्या का बस्या रह जाएगा, ना उजड़ जाएगा यो। ठीक है। उजड़न के अंदर सासू बुआ ने काम में कर राखे थे, फिर हम तो दोनों कती पायां में लोटण हो रही थी, न्यू कहती भाई हम तो कती, वा बूढ़ी तो न्यू कहती भाई मैं तो ये भी काट के जला दूंगी। ना न्यू कह निक्कर बुशर्ट पहन लेता ही, इन्हें क्या ना फूका तू। चल ठीक सै माँ, अपना ही घर है, दूसरा थोड़ी है। चाल एक बार ले आवां उसने। या तो कई बार कह ली, ठीक सै, कोई ना। आ जाएगा तो इनका भी सूरी ढाल बस जाएगा। चल तो फिर चल ले पड़ा हाँ। खड़ी हो ले बेटी, बैठी रह के। ताई। कुलदीप, कित चला गया था बेटा? अरे इतने बड्डे बड्डे फैसले ले लो, घर ने भी कह सको थे पहले बात। हम के थारी बात कोन मानां? पर मन्ने कद ना मानी, न्यू बताओ। कही कोनी के? तो मन्ने तो उसे दिन पहरण छोड़ दिया था, कद पहरा फिर न्यू बताओ। माँ ने शुरू कर दिया। तो ये बात तो थारी माँ की गलती है। बस तो। मेरे साथ क्यों करया फिर थमने यो सब? इब भी न्यू रहना है के? फिर भी परवीन, छोटी बात कोन्या या। ये तो चल तेरे ते मिल गए थे, तेरे ते बता दी सारी बात, ना कित हांडां हम सासू बहू। थम तो जब हांडो जब किसे ते मतलब हो थमने, थमने खुद खुद ते मतलब है। थारे आपस के बैर, और अगला मरो तो मरे जा कोई। फिर भी थम कोई बालक कोन्या, बालक बुद्धि में होया करे ये काम। सही कहे, थम हो बालक है ना, 10 बरस गया पाछे भी। मेरी के गलती है? ठीक सै देखू देख में पहर लिए थे काकी मन्ने, फिर मन्ने बात भी तो मान ली थी। फिर इब बात खत्म कर दियो। आ गया ना छोरा, आंदे फिर वो कहानी शुरू कर दी थमने। हाँ बेटा, आगे तो कोई शिकायत कोनी मिले बार बार। ठीक सै माँ, मैं तो के कहूँ। अरे भाई, गलती मैं भी मानू हूँ, मन्ने तेरे तै गाल में बेरा ना के के कह दी थी। थे किधर थम कल तै? मैं थोड़ा था ड्यूटी पे, और कित था। कोई बात कोनी बेटा, न्यू कहा कर सांझ का बुलड़ा सवेरे घर आ जा ना, मिला ना कहा कर। काकी। ना काकी, गलती म्हारी थी, गलती इनकी थोड़ी थी, म्हारी वजह तै होया है यो सब किमे। अरे इसने के बेरा रोटी खाई है कि ना खाई है भाभी, रोटी घाल के ल्या दे इसने। आज बेटा। काल के इनने भी ना खा रखे टिकड़े तो दोनों सासू बहू ने बैठी किसी रोटी खां के। चल ठीक सै, खा ले बेटा।